जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, संगवारी हो, तन्वी के चटर पटर में स्वागत है। अब मम्मी यहाँ अभी गिर गे रिहिसे, तो वीडियो बंद कर दी थोड़ा देर बाद। तो पीढ़ा कइसे रखे देख पापा, ए दे। इसी रख दे, डुला दे संगवारी हो, मैं अभी गिर गे रहा। और हैप्पी दिवाली, आज जम्मो संगवारी मन ला, आज एक रंगोली बनात हूँ। और अभी होथे 3 बजे, हाँ, श्रुति भी बना रही है रंगोली। और रंगोली बना के ओकर बाद फिर तैयारी करना है पूजा के। और एदे भी तो इतना मतलब जल्दी टाइम हो जाथे, पता नहीं चले दिवाली के दिन। बस दिन भर तैयारी, एक महीना पहले तैयारी शुरू होथे और दिवाली चुटकी में खत्म, 1 मिनट में ना जी। तो देख सक आप ना, अभी आधा रंगोली बना है, फुल रंगोली में बन गई है। तो आप मन ला एक बार और दिखाऊंगी कि कैसे रंगोली बने करके। और देख सकते हो, जो तो दीपक बना हो और एकदम छोटे से बना हो संगवारी हो, और कि जब पहली चिकना हो जी ना बाद में, तो वो अच्छा से बनाबो अगले साल। अभी तो ऐसे सिंपल से बनाओ, छोटे से ही। और तो आप मन अपन दिवाली ला कैसे बनाते, कैसे सेलिब्रेट करते हो, और देख सकते हो पति देव वहाँ पर बच्चा रहा है। हाँ, तुम ही बना रही हो। मतलब वो पैसे सब थोड़े, सब बनाए, तभी मुझे रखे नहीं, इकट्ठा करके सब, मतलब, जैसे कबाड़ सामान जो दिवाली में निकले थे, तो सब इकट्ठा करना है, तो वो जला दे, तो जलावा मारे, और धनतेरस और चौदस को हम बहुत अच्छा से मनाना, आप लोग ब्लॉग में देखो। और आज ना दिवाली ला मना, और कई जगह बोला था कि कल मनाही दिवाली ला करके, जैसे पाटन जिला के है, कल मनाही बोला था, लेकिन हमारे तरफ तो आज मनावा था। तो वो बना रही, आप तो हम बेटा दिवाली। अच्छा, मैं भी बनाऊँ बोलत हे। देखो, मोर तो ज्यादा स्वीटी है, एक्साइटेड बनाए के, रंगोली बनाए के। आज पति देव बोलत रहा कि आज ही तेजी थोड़ा हेल्प कर दे करके, तो नहीं बनाओ बोलत हे। मेरा शाम को ना रंगोली एकदम मच्छर आ जाते हैं, मच्छर के कारण रंगोली हम नहीं बना पाए। और शाम को भी इसी बीच ना तैयारी इतना करे बस पूजा तैयारी करे कि रंगोली के। तो अभी मतलब 3 बजे दोपहर के और अभी बना के और बहुत अच्छा आया भी है यहाँ पर, तो अच्छा लगा था। और आप मन कौन कौन से रोटी बनाओ बताओ, हम तो रोटी थोड़ा बहुत ही बनाए। तो चलो, आगे कंटिन्यू ब्लॉग में बने रहो और पूजा पाठ हम किस प्रकार करते हैं, अपना ब्लॉग में देखो। तो संगवारी हो, हैप्पी दिवाली। और आज के मोर दिवाली लुक कुछ इस प्रकार है, देख सकते हो आप ना, मैं कैसे लगत हो, है ना, कमेंट में बताओ। और देखो, मैं पूरा तैयार वगैरह हो हूँ, अभी हो है 7:15 बजे है। तो यहाँ पर देखो, मैं यहाँ जो रंगोली बना हो ना, ये भी शाम को बनात रहे हो रंगोली। फाइनली वो रंगोली यहाँ कंप्लीट हो गई संगवारी हो, देख सकते हो ये दे। तो रंगोली हा पूरा देखो, लाइट है, इतना मस्त लगत हा अभी, पूरा जगजगाजग पूरा घर हा सजे संगवारी हो। और अभी हमन ह बस पूजा के तैयारी कर डले हन, पूरा कंप्लीट हो गया। पति देव बहुत देर से पूजा के तैयारी ला करत रहिस हाबे, तो पूरा फाइनली हो गए, मैं तैयार होत रहे ना। और श्रुति रानी भी सो है, बहुत देर से सोई के तंग करत रहे, तो सुला दे हूँ। और यहाँ पर मोर बेटा राजा हा पूरा दिया ला देखो, दिया में तेल ला पूरा भर भर के रख दे हे संगवारी हो। और ए साइड पति देव एकदम फुल फाइनली इतना शानदार तरीके से हमर मंदिर के सजावट डेकोरेशन करे हे, आप मन देख सकते हो एदे। तो माँ लक्ष्मी के कृपा हा हम सब पर बने रहे, बस यही दुआ है। और बस अब फिर हमन ह पूजा पाठ ला स्टार्ट करथन, तो आप मन कंटिन्यू ब्लॉग में आज बने रहो। चिड़चिड़ी फटाका। चिड़चिड़ी, चिड़चिड़ी का बोले है? जलावे थे, तेरे पीछे पड़ गई ना। तोरे पीछे पड़ही, तोर बर ले हो, मोर पीछे थोड़ी पड़ही। तोरे पीछे पड़ही। ते लेवा हा, तोर बर ले हो, तोर पीछे पड़ही। नहीं ले हो, आप। तो का हो दादा? जेखर बर ले हे, ओखर पीछे पड़थे। बंदूक कौन सा है? कौन सा बंदूक चलाएगा? और छोटा वाला सिर्फ देख लिए। हैप्पी दिवाली बोल, हैप्पी दिवाली गाइस। और श्रुति बेचारी सोई, उसके लिए कुछ नहीं लिए हैं। इसके लिए ये है ना, ये। और बंदूक। छोटा बंदूक। छोटा बंदूक। बड़े भैया के लिए बड़े बंदूक। ये और ये। श्रुति के लिए। ये श्रुति के लिए एक डिब्बा। और मम्मी के लिए कौन सा है बेटा? मम्मी के लिए। मम्मी के लिए सुबह झाड़ू लगाएगी मम्मी। मम्मी के लिए है। और ये भी मम्मी के लिए। पता है जी, मैं ना छोटे रहा ना, श्रुति गुरुजी ना के धीरे धीरे बात करा हो, मैं छोटे रहा तो एकदम फोड़ो। चुआ, तोर ले ज्यादा मैं फोड़ती हूँ। छोटे रहे होता है। तोर ले ज्यादा मैं फोड़ती हूँ। एक ऐसे टाइप के होते हैं, सांप बन जाता है। एकदम बेकार लगते हैं, नीचे से हो जाते हैं। हो जाते हैं ना? वायु प्रदूषण बस होथे ओकर से। हाँ, हाँ। एक बार चलो पापा। लेकिन का है, लइका मन के टाइम पास बर हरे वो। हाँ। और ये देखो, हमारे मन की। सुन, सुन। अनार। मस्त ना? नहीं, अबू तो अनार है। ये माचिस। माचिस। तो ये कैसे दिखे? मेरा तो ये थोड़े बहुत माचिस के तीली जलाओ, फेंको, फट से फूटथे। हाँ। हाँ, ऐसे। मेरे पापा ना सब प्रकार के लाए हैं। ये चकरी। चकरी, my favourite. Small चकरी। और ये बड़े चकरी। बड़े चकरी। देखो, अतकी जन चकरा बर अतना सारा चकरी। और एकर का नाम है? और एकर का नाम है? मुर्गा। चुचुटिया है वो। चुचुटिया। चुचुटिया फटाका। चुचुटिया वाला। चुचुटिया टाइप के फूटथे। चलो, इतना सुंदर मस्त संगवारी हो फटाका ला है। हमन ला काय छोटे रहन त ओला बता। एक डब्बा मिल जाए, चार बहिनी बर चार डब्बा, पांच भाई बहिनी बर एक एक डब्बा बांट दे हमर पापा ह, अउ एक एक डब्बा हमन ला पुरो पुरो के दिवाली ला चलाना रहा। अउ अब के लइका मन ला देखो, अतना सारा एक ही झन के। तिहां बोलत रहिथे कि मोर बर फटाका नहीं लाए पापा के। कैसे? Thank you बोल पापा ला। अरे लहसुन फटाका। और अपना दिवाली का कपड़ा कैसा लग रहा है, पूछो गाइस लोगों को। ये दिवाली का कपड़ा। तो इधर बाहर निकलो। एक संगवारी हो, एक मम्मी, अब एक दिवाली एक एक। ये तो ऐसे ही थे ना। का नाम है? एक है लहसुन फटाका। Pop, pop. तो ऐसे छत्तीसगढ़िया में लहसुन फटाका बोलते हैं। दे दे, pop. Pop, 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 pop. Pop, pop. तो संगवारी वाला अपना लुक देखा ना आज के। चलो। ऊपर जूम के ऑप्शन है मुझे। आधा तो मसाला। कैसे? गोल गोल घुमा, गोल गोल घुमा। ये तरफ पार उल्टा हुआ, लाइट नहीं आए। अंधेरा अंधेरा आथे। बैकग्राउंड हरा रहा है। वीडियो फोटो दोनों है, दोनों है सर। अभी वीडियो चलात हे। हो गए, हो गए। चलो। वीडियो पसंद आइस होही त लाइक अउ शेयर कर दू संगवारी हो, अउ चैनल ला सब्सक्राइब कर दू। त मिलथन अगला वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।